केड़ा केड़ा लाइट तो हणो न हुंदा है मैं कीदा कम कयो केड़ो ये ही अदाकार है अरे नवाब खान बियो केड़ा है हां वाह किथे न ही केड़ा है सालू मीरा सालू बा है वाह भाई छाथा क्यों थी एडे सी में सर जी सी में शूट आ रात या सीना न कर बैठा हूं वही सफा सालू पोड़ो थियो वडी गाल यार बुआरो कोन दा हां यार ये वडी गाल है यो मन आज तो के रियायत है रात ये टाइम जे ना वरी घर वरी दी अच्छा क्यों हां यार हाने बिहारी न बाबा सवेर बिहार नो पर ने गाल में कम मन तो बुक देला ना चालू वने राशिद हां बैटरी नहीं आना नहीं ना पुत्र केड़ी देखा इने कार था वने यको बस रे एडो परे छो इने के यार अच्छा है वरी पास ही दी जा छा मसला सही बादशाह हां ये कवर कर सारे नहीं कदे में ही अल्लाह हो हलम लगा ने हूं कोई हलम तो ने यार समझ ले बेटी पे मार घर की रे मुखरे मार तो बाजा घणिया तोड़ पटया ए गप ऊंधा है उन सा गड सी बिठान ऑलरेडी नवाब खान बस थोड़ो बकत जो में पाने फनियो मुजाहरो कर रहे हो इते बी इकड़े पासे है मुआरे पासे दसी फायर जो हां ओके ये नवाब खान जा गुडा धुंध डाडी क्यों धुंध डाडी आ मौसम डाडो थदो आ अगते निकरी जाओ सब गोली हुई थी खत्म हो गया ये फायरिंग किथे दी कहते दा कन मुसा बक्षरा दरिया वार होंदे गाड़ी में फायरिंग करा ना भलो कई अदा हां भलो कई और मगर रंदर कई ना हां असल में ओरिजिनल गार्ड के गोली दी लगी केड़े ओरिजिनल गार्ड जो आए असल बना अच्छा हां लाइट आणवा एक तो आए भयो हे पंजो अनवर कामरान बियोरे अनवर लाशारी साहब जी बाबा गोली दी नेठ पुजाणी आ जा जी नेठ पुजाणी आ जा न मरे कौन थो पो जख्मी तो थे गोली जल्दी कर दे पो नियो किरदार निकरियो सिद्धी कर लाइट आण बाबा वने हणा ने इते हणा अच्छा वने भाई मतलब बच्ची दौड़े तो अस्पताल खंड अरे एक्शन में तो लाइट ना हल तो करते वने भाई हल वने बुधाए हल सालू है बा हल बुधा ना बुधाई जाएगो बुधा ना उनके चाचे बुधाई यार गेट में लाइट भरे दी भई या तो गोगू मा लाइट कट सतारा थई किसा हां हिते सतारा है ना बाबा हे एको होता आयो ने जो भक्त सा बिठो अच्छा हे एको ने जी कंटिन्यू मजद ना आयो जो ने चक्कर में पर ॾियो ख़बर सी आहे सर सी डाडो माशाल्लाह सफा कन ठरी है हां वदे चऊं था त माने हितो शूट खत्म थे त वली सिगरी ते वेऊ हां हिन वीचारे डोर के जा हिकड़ो ते हले वाला काले शूट ही एडी सारी केंजी वरिया में जा वरियाम बलूचिस्तान ले वरियाम जे बलूचिस्तान अच्छा पर हिन वाला जख्मी हालत में वरिता इने के खणी लो अस्पताल मथे हो गया ना हिन वाला वरिया हटा हानी छाता कन जख्मी हालत में हिते ही मरे तो हां हानी जाला कन हां चंदा अरे मारियो सुने यार ये हाने मोटिया बलूचिस्तान इन्ना लिल्लाहि व इन्ना इलैहि राजिऊन ओया अब हमरा अचन पिया असा के हानी पोते हटण गुरजे तो छतार पोते निकरी विंदो ओ वरिया पोते निकरी विंदा फायरिंग कंदा ए तरफ हलिया विंदा हां हलो बे तरफ निकरी वञो लिंक रोड ते निकरी वञो बाबा मेन रोड का लिंक ते लिंक रोड फायरिंग कंदा तो हेठ नहीं वणो ना हाने पोया सुतार वारा जल्दी मुड़ी पोते ॾिसंदा हाणे पुठी रो वठी न वाड़े बशकल तुंजी टोपी बसदी इने लाइट की बरंदी पोया ते हूंदो ना पोते ना इजाजत के दे ना उसाद बाबा चे अडी सोना के दे इजाजत चे रात जो सी जो माहौल 2 रुपए निकले बात में हाँ सालू ए सालू फुक दे जेडे मानू बिठा ना या जी नाइट जी रिकॉर्डिंग हले थी पई ऐं सी भी काफी आ रात जा सीने मना दुखिया लगदा
ॾुखिया आहिनि पर मज़ो बि ईंदो आहे छो त इहा उस बि न ॻाल्हि हूंदी आहे आहे न। मतिलबु तकड़ तकड़ में थी वेंदा आहिनि। हा तकड़ तकड़ में थींदा आहिनि, थोरो घणो इशू लाइट जो थींदो आहे, हा बाक़ी शूट बि सुठी थींदी आहे, ईअं रिकॉर्डिंग करण में मां मज़ो वरी बि लाराईंदो आहे न लाइट जे करे, त लाइट हिकिड़ी हेॾे करे हेॾो हीअं हा, फेरा इहो हेॾो बि हीअं मसलो फेरा आहे। हेॾो हीअं फेरा टाइम ज़ाया थींदो आहे ॾाढो। टाइम ज़ाया थींदो आहे, ॿुधे न बहरहाल इहो आहे त नाइट जे सीननि जो पंहिंजी उन्हनि जो लुक पंहिंजो आहे, Look चार्म पर- पंहिंजो आहे, जेको हा। मज़ो थो ॾे, हा रिकॉर्डिंग करण में बि मज़ो थो अचे। मां हा न उहो ई त आहे न, हे नाइट जो इहे लाइटूं वाइटूं लॻियूं पियूं आहिनि, इहो ओचितो ज़ाहिर था थियनि, इहे हथियार बंदि आहिनि, आशू जहिड़ा मीर जहिड़ा पंहिंजो वठ वठां भीड़ भिड़ा भॼ भॼा मूसा जहिड़ा मूसा जहिड़ा। नी इहो शुक्र आहे माना नाइट पोइ बि मुंहिंजी अची थी वञे हा मंज़िल अचे थी त माना नाव खान नाइट जो निकिरी थो तव्हांखे बि एडजस्ट कयो अथई थोरो थोरो नाइट में, माना किथे किथे अहिड़ो इवेंट अची थो वञे जिते माना करिणो थो इश्शत ज़रूरत थी वञे, अशद नवाब ज़रूरत महसूस नवाब खान हुजे हिते। अशद ज़रूरत महसूस थी हा। बिल्कुलु बिल्कुलु बहरहाल ॾिसो असांजे पोयां बि काफ़ी ॾिसो सफ़ा अंधेरो लॻो पियो आहे, का शइ न आहे, पर हुते वरी अहिड़ी ऊंदाहि में जेकॾहिं 4 2 लाइटूं ॿरनि त केॾो मज़ो अचे। अञा इहो शुक्र करजो ही असां आउटडोर जेको आहे नाइट वारी हिते माना दादू जो बरसाति न कयूं, हा ऐं जे परते होॾे पवरन वारे ॻोठ हलूं ओहो होॾे त खौफ़नाक माहौल आहे सफ़ा खौफ़नाक खौफ़नाक सफ़ा। आधी राति जो छा थो सम्झो ॿराड़ी सुनसान इलाइक़ो हाणे सीन हले थो पियो, होॾां ॾिसो लाइट हले थी पई त केॾो भलो थो लॻे माहौल ॾिसो। ये छा था कयो चढ़िया था वञो हिक ॿिए ते जुमिले आदर्श उहो असल में माना बस